सरस्वती सरस्वती नमोस्तुते शारदे विद्याप्रदे सरस्वती नमोस्तुते शारदे विद्याप्रदे सरस्वती नमोस्तुते शारदे विद्याप्रदे सरस्वती नमोस्तुते शारदे विद्याप्रदे सरस्वती नमोस्तुते करधृत वीणा पुस्तक करधृत वीणा पुस्तक करधृत वीणा पुस्तक वरमणिमालालंकृत करधृत वीणा रिम पद पम पद सा रिम पद पम पद स पद सा नि ध प म रि स नि सरि म पद सरि म रि स नि ध प म रि स रि स नि नि ध सरस्वती नमोस्तुते शारदे विद्याप्रदे सरस्वती नमोस्तुते नरहरि सुत विधि लालित नरहरि सुत विधि लालित नवमणियुत कंबुगळे नरहरि सुत विधि लालित नवमणियुत कंबुगळे सुरसेवित पदयुगळे सुरसेवित पदयुगळे सुरसेवित पदयुगळे सुधाकर समदवळे सुरसेवित पदयुगळे रिम पद पम पद सा सरि म पद पम पद स पद स नि ध प म रि स नि ध सरि म पद सरि म रि स नि ध प म रि स रि स नि नि ध सरस्वती नमोस्तुते शारदे विद्याप्रदे सरस्वती नमोस्तुते ವಸ್ತುನಿಷ್ಠತೆ, ವಿಶ್ವಾಸಾರ್ಹತೆ, ನಿಖರತೆಗಾಗಿ ನೋಡ್ತಾ ಇರಿ ನ್ಯೂಸ್ ಪುತ್ತೂರು, ಜನಮನದ ಪ್ರತಿಧ್ವನಿ.